का करी हो गोई रहनी है उहे छोटका के फोन आई रहल है। बड़ी उदास देखत तनी का कुछ कोनो दिक्कत रहला? दिक्कत बा। और छोटका के दिल्ली से फोन आई रहल ओकरा के कुछ पैसा भेजे के बउए। अब मान लो ओकनी के पढ़ाई लिखाई में तो पूरा खेत बाजार सब तो मान लो कि इथिए कर देनी। और ओकरा के पैसा कहाँ से ली देही पे यही तरिया तना कर्जा हो गइल बा। अरे रौरा सोची मत ठीक बा। ऐसे कि हमनी के आज तक से तो बाल बच्चे दोनों आदमी के भइल ना। तो आखिर ओकनी के चलते बाल बच्चा ना भइल हो। आखिर तू कहली कि हमरा के तू है सब कुछ बड़ा सब। तो लड़का हमरा खातिर बड़न जाता देखी। रौरा कुछ चिंता मत करी। अब मान ली कि ये सब गहना रौरा बनौले बानी तो गहना कौना काम किया बा। रौरा चिंता मत करी। देखिए हम तारा से कुछ ना कहले ऐसे कि तारा दुख मत लग जाओ कि अपना भाई खातिर ऐसे करत हवन। देखिए रौरा कुछ चिंता नहीं करे के। अरे हई ओहनी के हम अपन देवर ना मानी ना, हम बेटा मानी ना। हम रौरा के देता नहीं हई ले जाके हई कवना काम के गहना बाटे कि रौरा उदास नहीं के होते ठीक बा। सब जेकर कर्जा ले बनी सब कपार पर चढ़ल बा केहू 1 रुपया देत नहीं थे। अब भाई के लाख पढ़ाई पूरा हो जाए तू अपन नौकरी धलिया सब। हम ये चाहता नहीं कि अपन बढ़िया से रहस। रौरा बेकार के चिंता ले लेबे हई ली धरी तो हमरा कोनो दिक्कत नहीं के। जब हमरा लड़का बहुत शर्म लगता है ले जाके ली जितना के भी होई एक के ले जाके अब बबुआ लोग के पढ़ाई लिखाई के रौरा दे दी। ई कौना काम के बा। अगर अपने में ना होई दूगो ई बाटे चैन रौरा अपन जरूरत पड़ी रौरा के जौन जौन भी देखी एगो मंगलसूत्र बा दूगो चैन बा जौन कहब तौन रौरा के दे दे। पहले कर जाए देखी कितना के होता आ कितना हम लोग के जरूरत बा ठीक बा। हमारा खातिर जान रखी तू लक्ष्मी दल जब से तू हम में आई बड़ू आज हमारा ऐसे मत कही। रौरा हमार भगवान बने पति के रूप में बानी रौरा हमार भगवान बने ऐसे कहम एगो पत्नी के भी अच्छा ना लगी हमरा। जाते हम ठीक बा। अब पैसा पैसा भेज दी ठीक बा। कम से कम मेरे से तो लायक हो जिया सब ठीक बा। रौरा चिंता नहीं के करे के हमरा रहते हुए रौरा चिंता नहीं के करे के जितना शक्ति बा उतना जौन बा रौरा कह हम दे दे। हमरा बारे में रौरा चिंता नहीं करे। जब हमार लड़के ना रही हैं जा तो हमनी के रह के का करब जा हमनी के जीवन अधिकार बा ना। ठीक बा जाए जाए जैसा हो वैसा फोन कर ठीक बा। ठीक है ठीक। छोटको पता ना कहाँ रह जा तड़ी जा का चीज बोली कोने के बनिहारवा के तनी को खाना बनावे के रहल हटे। अच्छा तो हम ही अकेले एगो बनाई। हे भगवान तो के बनाई मछली वो दिखाई नहीं कि तो लागल ओकन टिकटॉक में। हां बोली कोनी है कि खाना बनावे के बने बना दे तू। तो वो अकेले बनाई दीदी रो शर्म नहीं खेत कहे में मने में शर्म के का बात बा। मझिल तोहरो के समझावत नहीं कि कोनी है कि तनी बर्तन बकालवा पे तनी मां दिन भर हम ही काम करी है छोटकी ना करी। दिन भर बर्तन बदनी कपड़ा खींचनी वहां क्या वाला बनी कि ना यहां के तो हमारे पीछे पड़ो रही का छोट काम ना करबू का छोट बनी त करो बड़ बनी त कपार पे चढ़ जाई मां चुप रह जा तो हम ही कर दे चुपचाप रहल। हां तो रोवे करी हां ज्यादा कर छोटको का कोलू है मझिला आवे के बाबा। हां वहां क्या आवे के बनी। हे भगवान हमारे भी फोनो ना कोलो हम नहीं देख ली तो हमारा भी रिकॉर्ड से रौरा भी रिकॉर्ड बते तो बराबर है न भइल। अच्छा ठीक बा कोनो बात नहीं कि चिल्ला ज मत ना कहीं हम वैसे ही बोलिए तो चिल्ला देनी। हां ठीक बा तो जाई बनाई। हे भगवान जबाना ओइसन बा ज्यादा जा तो हम लोग आराम कर जा चलो हम ज्यादा दिन भर काम करते हैं जता आराम न करो। झाड़ू लगा दे बाहर दे चलो रौवा तो ढेर काम करी ना हम चुप रहो ना चुपचाप काम करो जा अपन काम करो हट हट। हे भगवान ये तो जबाना बाटे गोड़ा तो नहीं बनी। हां कब बनी है रौदा अभी तो आते बनी। अच्छा रही चल पानी में का हाल बा सब ठीक बा ना सब बढ़िया बा अपने कहो। ठीक बा चल पानी चलो छिपा दे चल चलिए चलो और सब बढ़िया रहो ना। हाँ सब बढ़िया
पढ़ाई लिखाई के हाँ सब ठीक है तो बहुत ही पानी दे दे ले बहुत पानी हाँ सब तो पढ़ाई लिखाई ऐसे चल रहा है ना बउआ पढ़ाई ठीक चलता रहे रौरा केजे पढ़ल बानी चली घर में अपन एजे ना करतनी रौरा आई एजे ना करतनी छोटकू का है ऐसे ना बोलल जाला आओ तो तनी कौन बड़ा नाम से मेरा रो के पहले जरा पहले हो जाइए किया जाएगा सन अच्छा चल हाला मत कर हला मत करो अरे पहुंच जातनी हो लड़का तो कुछ बात बता देख धर देख धर हे भगवान का जमाना है बा कहाँ पर हो? कहाँ पर? अरे देखो तनी तू बहुत जल्दी देख रहा पेवा लगाओ तनी तू को नहीं वो ये चीज में लोग मत लिखे कब आई बा? हम तो जानते नहीं थे। बा कोबे के एज बनी भइयो जी हमारा तीर पता है। चलो तो। रुपया आता बोला ठीक है। का हो गइला? दी आई नहीं लगले आधा घंटा हो गइला ठीक बड़ा ठीक है पढ़ाई बढ़िया चल रहा है। खड़ा बनी हां ऐसा हो ही कहा चलो तन बढ़िया हाँ सब ठीक है चलता है। चलो ये दलनिया में बैठल जाई चलो चलो लोग के तो सामान बहुत बढ़िया बढ़िया भैया ले हो खा हे भगवान सोचल काम नहीं के हो सोचत नहीं होई हो जाता होई देवर आइलन वहां से कह तो बड़ी दुखी हो कोही कि ना कोही बात हो का जीवन काहे जब बैठल हो हैं का कोही समझे में नहीं के आवत का भइला छोड़ी जाएगी का भइला मतलब कुछ बात बता ना वो जब जब छोड़ी ना कहम अब तो बतलाओ का कुछ बात का तो हम एक सब पर का भइला बबू से कुछ कहम ना तो बबू है हाँ आइल हन बाहर से बाहर से आई बा आइल हन तो सुबह से ना भी लगा भेट जाऊ हमारा से भेटो ना भइला है फोन ऑन ना अभी कइला हाँ सा। लेकिन बड़ी वो हमरा से उतना अच्छा से ना बोलनी है वहाँ के अरे ज्यादा लड़का बा ज्ञान नहीं खे होता ना जान तो अब हमनिए के सोझा का बा हमनिए के पोषण नहीं जा पल नहीं जा आता ना मेरा से पढ़ के आई बा कहाँ बा ओकरा तनी बुलाओ ना बुलाओ तनी बुलाओ जा बुलाओ तो नहीं चलो आ बोलो बोलो कुछ ठीक बड़ा नु हाँ ठीक भाई हो कहाँ को रहला है कब भइला तू कुछ फोन ऑन ना कइला हमरा कइले फोन भैया पहले नहीं हो कोनी दे अच्छा फोन कइले वो बतलैला सुना हम फोन पहले नहीं हम बतैले नहीं कि हम और सब पढ़ाई लिखाई सब ठीक से इथी हो गइला नु हाँ सब बढ़िया से ओके हो गया नहीं थे बाकी तुम लोग बढ़िया से अपन कमा लो अपन परिवार चलावा लो आई है अब हमारा से इथी बा और का बा हम लोग खातिर हमनी के जो करे के बा तो माने कहीं नहीं जा अभी तो देखते बड़ा भैया हमरो नया नया नौकरी लागल है अभी अच्छा ठीक है हमरो बढ़िया मिलत नहीं है अभी खाई पिए में सब खत्म हो जाला और आ जाला खाना वाना खइल लो हाँ खाना हो गइल बा हाँ ठीक है बात अभी खान तमा होते बन जा लो तुम लोग के आराम करो लो अपन खाना खा लो तुम हाँ ठीक हो भैया आराम करो जा लो जा लो जी बताई भैया मार जब कहो तनी बबुआ के नौकरिया लाग गइल बा त पैसा फलान ठेकान ऐसे सब बतियाओ तनी आ बताई तो इकुल कहे के चाहिए रोवा के उनके पैसा नहीं के देवे के भैया भाभी के सुन ली पहले बता देतनी हमनी के कहां से रेहन ध के अपने आस मौज कइनी जा खूबी तारे आ हमनी के अब छोड़ाई जा रोवा सब नौकरी हो गइल इतना पैसा देबा का घर में हमनी के नहीं करे के ठीक बाटे रोवा दोनों परिवार अपने में सोच ली जा रो ठीक बा हमनी के आवत नहीं जा उठी जी चल एगो बात बताओ तनी चाहत है छोटकी कितना तेज बिया 1 रुपया ओकर के ना निकाले लीसन
अरे और 1 रुपया नहीं खेदे गाज पर पैसा के तुम भैया बेटा मरन मुंह देख हमने तो ना यार भाग जा का पैसा में पैसा बाटे पैसा 1 रुपया नहीं खेदे के अरे तो रुक हम का कहता हेलो कहां गुल बने बोलो हम के नहीं अभी तो रानी दुआरे पे पला रहा पैसा ना 1 महीना खाती आज साल हो गुल पैसा ना अभी तक कौन उठावत फोनो कइला पे ऐसे हम कह दे कि फोन करने की उठा दो तो दिया क्या रहा है कौन है ना सुन तो नहीं ये जी कहाँ से सोचता नहीं जी बारोड़ा चिंता मत करी बुला के लिया बताइए ठीक बा चलिए क्या हो गया बोलो जा हाँ यार वो बैठा बोलो एगो सलाह बा तोहरो से क्या बताओ सलाह ये बा कि जानते बड़ा कि तोहनो के पढ़ाई लिखाई में उतना पैसा कौड़ी लागल सब अच्छा खेत गठार सब रे हम धऽ देनी तोहनो के चलते आज 1 रुपया नहीं है कि जकर कर्जा ले लेबे ओकर कर्जा दी हमार नया नया नौकरी लागल बा ठीक बनू हम हमार खुदे नहीं के बचत हम तारा के कहां से कहीं निकल मतलब जवन घर के खेत रहे वो खेतो बेच देनी तोहनो खातिर बार छोड़ के लगो समय आगु तो कहता लोग कि कैसे हमारा भी तो खेत बेचे के बेरी भैया जी का कहत छोटा छोटा मार्जिन लगा रखले बानी हमनी के मान लो कि जवन घरों के संपत्ति रहे वो नीलाम कर दी तू आखिर तो तोहनिए लोग पैसा री तबे नु केहू दी देख ली ये बात कहीं निकला था दिन रात खूब सन बैठे घर ठीक बा जानो तो हम ले लेबे हम देबे करब लगा तो जैसे हमनी के कुल को के रख देले जाल तो जाल हां तो जेबे न करब जा हमनी अपने के झाड़ हमारा भी फूक पैसा के नहीं हमनी के के खाओ पहिले पेंदले रोए निकलता ठीक बा भैया हम जात नहीं हमरा असू जाए के बाद दिल्ली अकेले परिवारों के लिए आके जाए हम ठीक बा जानो ठीक हो चुप रहा का चुप रही चुप रहा हम भाई नु तारा खातिर तू का टेंशन ले लो बहुत हमारा दिल का बड़ा था गजब से बेचैनी होता तू जा तनी पानी लेवा हमारे आओ तो लेके पानी